बंटी। हाँ माँ। तू तैयार हो गयो? हाँ माँ, बस हो गयो। हाँ बेटे, लेट हो जाला कॉलेज वास्ते। हाँ, बस, बस हो गयो। और सुन, तू टेम ती निकल जाजे। अब आपरा पड़ोसन आवण वाली, ये थारा सुगन खराब करी। हाँ माँ। ठीक है। आई दीदी के। कौन है? कौन है? अरे भगवान मुंडो दियो थाने बोलने वास्ते, गेट ही बजावेला, मुंडो बोलेला। बेटा, तू 2 मिनट बैठ, मैं देखूं। हाँ माँ। हैं? हाँ माँ। हाँ, बोल, कीकर आई? थोड़ी सब्जी घाल दे। थारे और कोई काम कोनी? थारी आ ई टाइम है आवणे री कई? मारो छोरो कॉलेज जा रियो है। मारी बात सुणो, मारे घरे मेहमान आया, सब्जी कोनी बनायोड़ी। ले, मेहमान आया, बस सब्जी मारे घरूं ले जान थारे मेहमान ने खड़ाई। अरे, कदे तू चाय पत्ती लेवण आवे, कदे शक्कर लेवण आवे, कदे दूध लेवण आवे, यार, ओ कोई तरीको थोड़ी है। अरे, थारे हाथ री सब्जी चोखी लागे, ते इतनी बढ़िया बनाओ, जण बार-बार लेवण आवण नो मन करे। ओहो, तू मने चढ़ा मत, बढ़िया लागे। तो मारे घरे घणी सब्जी पड़ी है, पर मारो बणे कोनी। ले दे, घर में जा। थे इतनी बढ़िया सब्जी बनाओ जणो मैं बार-बार लेवण आऊं, इतनी टेस्टी बनाओ, कई बात नहीं है। थारी पड़ोसन होणी चाहिए। हाँ, तू मने चढ़ा मत। चढ़ा हर चीज लेवणी देणी, मस्त, हमारे बहुत स्वागत है। मस्त, बहुत अच्छा हमारे तो। थारे पड़ोसन होणी चाहिए, एकदम चोखी, हाँ, बढ़िया सब्जी, मस्त स्वादिष्ट, टेस्टी। बड़ी मस्त हमारे चीज लेवणी में एड़ी मीठी बोले, पूछणो ही काम नहीं है। हाँ, दूजो तो कीं काम है ही नहीं। अब आप थोड़ी देर आ जाए। हाँ भाई, बस जा, ठीक है। कई करो काकी सा? घर में हो कई? ले, हाँ बोल, कई लूं रे बे? थोड़ो दूध घाल दो तो मारे कई हुयो, मैं चाय बनावती तो शक्कर री जगह नमक डाल दियो तो दूध फाट गो। मैं चाय पीने में बड़ा मन हो रियो है। मने यूं बता थोड़ो। हाँ। मारे घर में भैंसे बंध्योड़ी है के मारे घर में भैंसे बात कोनी, थारे कन तो होवे है। हाँ, मारे कने तो होवे है। और थारे तो दूध में लूण पड़ गो। तने होचणो चाहिए, मने चाय पीणी है, अरे तो लूण कने रख्यो क्यों? क्योंकि मैं फोन चलावती तो वीं चक्कर में पड़ गो, गलती हूँ। ए, आजकल फोन रा सिस्टम बहुत गलत है। हाँ, मैं तने ध्यान है, 50 रुपए किलो दूध मंगाऊं, रोज रो 2 किलो। हाँ, रोज रोज घणो वो काम है, कदी दूध दो, कदी सब्जी घालो। ले भाई, अबार दूध नहीं, मारो खुद रे दूध कम ही छे भाई, अबार लव ने देवड़ा। काकी सा, थारे जेड़ो चोखो, थारे जेड़ो फूटरो नी, मैं आज तक कदे ही नहीं देख्यो। थे इतना बढ़िया हो नी, सब आड़ पाड़ सब थारी तारीफ करे कि वे काकी सा इनी कन रे घर वाला, हाँ। वाने देखो तो इतना चोखा ने कदे कोई चीज लावण जाओ नी, मना नहीं करे। है नी? हाँ। अच्छा। अच्छा, तो आधो कप दूध तो घालो थे। इतनी तारीफ है, हाँ। ले, ले जा। ठीक है? Thank you. फेंकजे मती, चाय बना पी लीजे। अरे, काकी सा तो बढ़िया ही बोले, मैं तो बोली। मतलब, बढ़िया, बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत अच्छी है। हाँ, नहीं, बढ़िया दूध है, 50 रुपए किलो रो लायोड़ो तन गाय। हैं? हाँ, चोखो दूध है। चोखो, हाँ, जणाई। हाँ। आज बढ़िया चाय मस्त बना पियो। हाँ। थाने आशीर्वाद देऊं लागी, काकी सा कई दूध घाल्यो थे, मान तो चाय पी। अनी। आनंद आई गयो पूरो। आनंद कुण है? कोई थारा भाई है? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, थारा भाई आई आनंद? हाँ, भाई आई। हाँ, बाजन ठीक है। हाँ, ठीक है। हाँ। रोज रोज दूध घालो। हाँ, बड़ी पड़ोसन तो मीठी छुरी है। ओ हो हो, मैं तो दुखी होगी, कई करूँ, कीकर पीछा छुटाऊँ, मन में नहीं आ रही। हाँ, अब कीं कीं आइडिया लगा, तो रोज रोज पीछा छुटाऊँ, दिमाग लगो। परेशान हो गई हूँ। कई हो माँ? मैं तो पूरी दुखी हो गई हूँ। कई हो माँ? अरे, अपणे पड़ोसन नी है। हाँ। वा चीज मांगने इतनी आवे, मांगती नी थके, और मैं तो दे दे थक गई। कदी के दूध देवो, कदी के चाय पत्ती देवो, कदी के शक्कर देवो, और सब्जी तो छोड़े ही नहीं। तो एक काम करे नी माँ। हाँ। तो मारे कॉलेज की फीस भरनी है। हाँ। बिण कनूं आप मांग लो 10,000 रुपया। हाँ। अगर चोखी वेला पड़ोसन तो दे देला। हाँ। नहीं तो आगो आपणे कोई सामान नहीं देणो। ओ आइडिया मस्त है। काले आऊंगी तो इणी परीक्षा लेऊं। हाँ माँ। है कि नहीं? आपणे घरूं ती चीज मांगने जावे, 10,000 देवे कि नहीं देवे? ठीक है, ओ आइडिया सही है, बढ़िया आइडिया बताया बेटा। हैं? अब तू कॉलेज जा रियो? हाँ माँ। हाँ, ठीक है, हैं? अब मुझे आज दे तो कल, वो आइडिया सही है। आज मांग लीजो कि हाँ, करना है, ठीक है? अपणे पीछो कटे रे। हाँ। दे जब तो ठीक है, अपनी चीज देवां, नहीं दे तो पछे नहर मीठे। बस, आगे अपन को सामान देणो ही नहीं। हाँ, नहीं दे, कोई टाइम देखे, कोई टेबल देखे, हाँ, आई। बस। हाँ। हाँ। हाँ, मारे शक्कर खत्म होगी, थोड़ी शक्कर घाल दो एक गिलास। बस इतनी सी बात? हाँ, इतनी सी बात। शक्कर तो मैं कर देती हूँ। हाँ। पण देवो नी तो। थोड़ी टेंशन होगी। टेंशन थारे के बात री टेंशन? मारे कई है कि छोरा रे स्कूल कॉलेज की फीस भरनी है। ओ, फीस भरनी है? हाँ, तो मने थोड़ा सा पैसा देनी थी। मैं पैसा दूं? हाँ। कितना पैसा चाहिए? घणा तो नहीं चाहिए। हाँ। थोड़ा सा चाहिए। थोड़ा कितना? 10, 5, 50, 100 रुपए? 10,000। 10,000? मैं कई कहती? हाँ। नहीं, मारे ने गैस में दूध चढ़ायो तो मैं गैस बंद करनो भूल गई। जल्दी जल्दी में आई गई शक्कर लेने। मैं गैस बंद करने बाहर आऊँ, 2 मिनट में आऊँ। 2 मिनट पाछे आऊँ मैं। अरे सुन तो सही। मैं रोज रोज सब्जियां की मांगण आऊँ नी, आप इतनी वसूली करनी चावे। लागे जो भेळा भेळा 10,000 रुपया ले, भेळी भेळी वसूली कर दूं। ब्याज दावन कोनी, आपणा आळस दावन को घड़ा पास। पीछो कटियो, पइया इतना कड़वा लागे। हैं? मारे घरे 50 बार आवे मांगने, मैं तो यूं नहीं कहूँ। पीछो कटियो, अब भाई आवे बा, बस।